ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। अंबिकापुर म आज बिहिनिया 8 बज के 10 मिनट म 2 सेकंड तक भूकंप के हल्का झटका महसूस करे गिस। मणिपुर म होए भूस्खलन म शहीद लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे ल भिलाई नगर अउ भिलाई के अलग-अलग जगह मन म श्रद्धांजलि अर्पित करे गिस। अउ बस्तर संभाग संग राज्य के कुछेक आने जगह मन म होवत भारी बारिश के सेती नदी नाला म उफान हे। सुकमा जिला के कई गांव के संपर्क जिला मुख्यालय ले टूट गे हे। अब समाचार विस्तार ले। अंबिकापुर म आज बिहिनिया 8 बज के 10 मिनट म 2 सेकंड तक भूकंप के हल्का झटका महसूस करे गिस। रिएक्टर पैमाना म भूकंप के तीव्रता 4.3 मापे गे हे। झटका महसूस होवत ही लोगन मन अपन घर ले बाहिर निकल गिस। भूकंप के सेती कोनो तरह के जनहानि नइ होए हे। अंबिकापुर के वरिष्ठ मौसम विज्ञानी ए.एम. भट्ट ह बतइन कि भूकंप के केंद्र बैकुंठपुर ले पश्चिम उत्तर म 16 किलोमीटर दूरिहा स्थित रहिस। अमरनाथ यात्रा आज बिहिनिया ले फिर शुरू कर दे गे हे। एला अमरनाथ गुफा के तीर बादल फटे के बाद स्थगित कर दे गे रिहिस। श्रद्धालु मन ला अभी पहलगाम के रद्दा ले ही यात्रा बर भेजे जात हे। बालतल रद्दा ले यात्रा अभी शुरू नइ होए हे, फेर हेलीकॉप्टर सेवा बालतल अउ पहलगाम दुनों रद्दा म उपलब्ध हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज बिहिनिया नवा संसद भवन के छत म राष्ट्रीय प्रतीक चिन्ह अशोक स्तंभ के प्रतिकृति के अनावरण करीन। श्री मोदी ह नवा संसद भवन के निर्माण काम ल लगे श्रमिक मन ले घलो गोठबात करीन। 9500 किलोग्राम कांस्य ले बने राष्ट्रीय प्रतीक चिन्ह के ऊंचाई 6.5 मीटर हे। एला संसद के नवा इमारत के सेंट्रल कक्ष के ऊंचाई म लगाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन कि प्रदेश के मछुआ नीति ल कैबिनेट के अवइया बैठक म मंजूरी दे जाही। मछुआ नीति के प्रारूप तैयार कर ले गे हे। ए गोठ मुख्यमंत्री ह रायपुर म आयोजित छत्तीसगढ़ निषाद केवट समाज के नवनिर्वाचित पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह म कहिन। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ म मछली पालन ल कृषि के दर्जा दे गे हे। ए नीति के तहत मछली पालन करइया लोगन ल किसान जइसन बिना ब्याज के ऋण अउ बिजली शुल्क म छूट दे जावत हे। इही बीच अखिल भारतीय गोंडवाना समिति के एक झिन प्रतिनिधिमंडल ह रायपुर म मुख्यमंत्री ले भेंट करके छत्तीसगढ़ जनजाति सलाहकार परिषद म पेसा कानून प्रस्ताव के अनुमोदन बर आभार जतइन। ए मौका म श्री बघेल ह कहिन कि पेसा कानून लागू होए ले ग्राम सभा के अधिकार बाढ़ही। सुकमा जिला म एक झिन इनामी माओवादी दंपत्ति ह आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी मन ऊपर 5-5 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन कि ए माओवादी दंपत्ति छत्तीसगढ़ अउ उड़ीसा म सक्रिय रहिन। आत्मसमर्पित ए माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत लाभ दे जाही। राज्य के स्कूल मन म कोरोना महामारी ले बचाव खातिर सुरक्षित गुरुवार कार्यक्रम चलाए जात हे। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह रायपुर ले ए कार्यक्रम के शुरुआत करिन। ए मौका म डॉक्टर टेकाम ह कहिन कि ए कार्यक्रम के माध्यम ले लइका मन ल सिखाए जाही कि कोन तरह सुरक्षित व्यवहार के माध्यम ले अपन आप ल अउ परिवार ल सुरक्षित राखय। खबर के मुताबिक सुरक्षित गुरुवार 17 सप्ताह के एक ठिन कार्यक्रम हरय, जेमा लइका मन ल कोविड महामारी ले बचाव खातिर हाथ धुलाई, मास्क के सही उपयोग अउ टीकाकरण जइसन गतिविधि के जानकारी दे जाही। पर्यटन ल बढ़ावा दे खातिर भारतीय रेलवे खानपान अउ पर्यटन निगम लिमिटेड, आईआरसीटीसी, लोगन ल देश-विदेश के हवाई यात्रा घलो कराही। ए जानकारी आज रायपुर म होए एक ठिन प्रेस वार्ता म आईआरसीटीसी के एरिया मैनेजर राजीव कुमार ह दिन। ओमन बतइन कि पर्यटक मन ल शिरडी के संग महाराष्ट्र के दू ज्योतिर्लिंग, कर्नाटक के मैसूर अउ कुर्ग गोवा संग विदेश यात्रा म थाईलैंड के बैंकॉक, पटाया के सैर कराए जाही। श्री कुमार ह बतइन कि छत्तीसगढ़ के पर्यटन स्थल बर आने-आने डेली टूर पैकेज घलो लॉन्च करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, मद्रास प्रेसिडेंसी म वंदे मातरम आंदोलन चलइया स्वदेश मित्रन समाचार पत्र के स्थापना कोन करे रहिन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। शहीद लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे ला भिलाई नगर अउ भिलाई के अलग-अलग जगह मन म श्रद्धांजलि अर्पित करे गीस। शहीद पांडे के अंतिम संस्कार सैन्य सम्मान के संग नई दिल्ली म करे गीस। अंतिम संस्कार कार्यक्रम म शहीद जवान के परिजन घलो शामिल होइन। एखर बाद उखर परिजन जब माना एयरपोर्ट पहुंचिन, त लोगन के भीड़ उमड़ परिस। ए लोगन शहीद के परिजन के संग भिलाई तक गीस, जिहां नेहरू नगर म श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन करे गीस। ए दौरान जिला कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीणा अउ पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव संग कतकोन आने वरिष्ठ अधिकारी, जनप्रतिनिधि अउ गणमान्य लोगन ह शहीद लेफ्टिनेंट कर्नल ल श्रद्धांजलि अर्पित करिन। खबर के मुताबिक, भिलाई के रहइया लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे मणिपुर म कुछ एक दिन पहिली होए भूस्खलन म शहीद हो गे रहिन। सेना के गोरखा राइफल म तैनात लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पाछू 3 बछर ले मणिपुर के नोनी जिला के तुपुल इलाका म पदस्थ रहिन। बिलासपुर जिला म मस्तूरी क्षेत्र के सरसेनी संग आने कुछ एक गांव बीते 15 दिन ले ग्रामीण मन उल्टी दस्त के चपेट म आवत हे। ए इलाका मन ले अब तक डायरिया के 18 मरीज मिले हे, जेखर इलाज अस्पताल म चलत हे। स्वास्थ्य विभाग डहार ले प्रभावित गांव मन म पानी के सैंपल के जांच कराए गे हे, जेमा बैक्टीरिया पाए गे हे, जेखर बाद गांव के चार हैंडपंप ला बंद करा दे गे हे अउ जल स्रोत म क्लोरीन डाले जात हे। आशंका जताए जात हे कि बरसा के मौसम म गंदा पानी पीए के सेती ग्रामीण मन के तबीयत बिगड़त हे। पाछू 2 दिन ले बस्तर संभाग संग राज्य के कुछ एक आने जगह मन म होवत भारी बारिश के सेती नदी नाला उफान म हे। एखर ले आम जीवन घलो प्रभावित होए हे। सुकमा जिला म काली ले सरलग होवत बरसा के सेती नदी नाला के जल स्तर बाढ़ गे हे। मुकरम नाला म पानी भरे के सेती दोरनापाल जगरगुंडा रद्दा म अवई जवई बंद हो गे हे। जिला प्रशासन के टीम ला मौका म रवाना करे गीस। संगे संग लोगन के डुबान क्षेत्र म स्थित रिहायशी इलाका ला खाली करे के अउ उफनत नदी नाला ला पार नइ करे के अपील करे हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। आज विश्व जनसंख्या दिवस हरय। ए दिन हर बछर 11 जुलाई के मनाए जाथे। एखर उद्देश्य दुनिया भर म आबादी ले जुड़े मुद्दा ऊपर लोगन के जागरूकता बढ़ाना हरय। विश्व जनसंख्या दिवस के शुरुआत 1989 म संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम के संचालन परिषद ह करे रहिस। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह जेईई मेंस के परिणाम घोषित कर दे हे। बछर 2022 के पहिली सत्र के परीक्षा परिणाम आधिकारिक वेबसाइट म अपलोड कर दे गे हे। प्रदेश के हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल मन म हरेक बछर जमा क्रीड़ा शुल्क के राशि के 20 प्रतिशत राशि अब संभागीय संयुक्त संचालक शिक्षा कार्यालय म जमा होही। पहिली ए राशि खेल जोन मुख्यालय म जमा करे के निर्देश दे गे रिहिस, जेमा आंशिक संशोधन करे गे हे। अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले चिकित्सा शिक्षा विभाग के तहत जनरल ड्यूटी मेडिकल ऑफिसर के 12 पद म भर्ती बर उम्मीदवार मन के दस्तावेज सत्यापन 15 जुलाई के करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। अंबिकापुर म आज बिहनिया 8 बज के 10 मिनट म 2 सेकंड तक भूकंप के हल्का झटका महसूस करे गीस। मणिपुर म होय भूस्खलन म शहीद लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे ला भिलाई नगर अउ भिलाई के अलग-अलग जगह मन म श्रद्धांजलि अर्पित करे गीस। अउ बस्तर संभाग संग राज्य के कुछ एक आने जगह मन म होवत भारी बारिश के सेती नदी नाला उफान म हे। सुकमा जिला के कई गांव के संपर्क जिला मुख्यालय ले टूट गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।